नहीं काली मिलबे, काली नहीं परन दिन मिलबे। तरिया खाल्हे मोर 20 एकड़ खेत हे। 2-3 साल बाद ए साल बढ़िया फसल होइस। एक साल मनमाने पानी गिरिस, एक साल अकाल पड़ गे। अब ले दे के ए साल बढ़िया मस्त फसल होय हे, तेला साले काकर सूराबादी चुकता तूता थे, मिलबे रे, कहाँ जाबे मुसेटहूँ। तोर नरी ल मुसेटहूँ रे, 7 साल बर जाहूँ, जाहूँ साले ला। हमर यहाँ के मंडलिन किथे, मंडल, तोला बड़ गुस्सा आथे, तोर ब्लड प्रेशर हमेशा बाढ़े रहिथे कहिके। त अइसन होही त कइसे नहीं बाढ़ही? मिलबे रे, मिलबे, मुसेटहूँ साले तोला मिलबे। हमन चार भाई होथन, सबसे बड़े भाई मैं। बड़ दिन बाद भगवान हमला चिन्हिस, हमर घर में लइका होय टूरा। हमर गांव के महाराज भनभना महाराज, ओकर नाव शिव धरिस। मैं केहेंव, महाराज, शिव नाव धरेस, त एकर पीछे कुछ तो होही गा, बताबे ते। त का किथे महाराज, शिव के मतलब होथे आस्था, मतलब गांव के आस्था, सब संग एकर मया प्रीत रही, अइसे कहिके। अउ घर में सगा सोदर मन सब आए हे अउ छट्ठी ल मनात हन, फेर ध्यान उही डहर जाथे, खेत डहर। मिलबे रे, मिलबे। रोज बिहनिया मोर टहले के आदत हरे। दुरिहा ल देखेंव मैं खेत डहर, गांव वाले ऊपर चिल्लात हों मैं ह, "कोन भैंसा ल ढील दिस रे मोर खेत डहर?" अइसे कहिके। पास में जाके देखथों त का रहिसे, सूरा ओ बधिया। मिलबे रे, मिलबे, कहाँ जाबे? बिन पानी डुबो रे, तोला डुबो के मारहूँ सारे, मिलबे। मिलबे। मिलबे रे, मिलबे, कहाँ जाबे? मिलबे, मिलबे, कहाँ जाबे? अब ये देख ले, सगा मन आहे, त ओमन ल चाय पानी नाश्ता बर बने पूछतिस नहीं नौकर मन ह, साले मन ह। त वो सुते साले मन ह, अउ चाय पानी नाश्ता दो सगा मन ल रे। अभी का कहत हे सगा मन, कइसे टाइप के ते वो रखे नौकर मन ला, कुछ पूछबे नहीं करत हे। सफा चीज बने हे खाए पिए के, नाना नाना प्रकार के, हैं? अउ ये साले हमर नौकर मन बड़ कोढ़िया हे गा, काला बताबे, मिलबे। अउ दे रे, बने असन दे रे भाई, सब ला, काकरो आज के दिन कोई ला वो मत कर भैया, सगा सोदर मन आए, सब ला खवा पिया बढ़िया। हाँ, आज के पाँव परत हों मंडल। बने करत हस। ते कोन हरस रे? ये गांव नवा नवा दिखत हस ते। मोला के हो मंडल? हाँ। हाँ, मैं देवार ता। हाँ, हो। देवार? यानी वो जो सूरा बधिया हे, साले एकरेच होही। कस रे, ओ तरिया ऊपर डेरा तोरेच हरे रे? अउ डेरा ल के हो मंडल? हाँ। अउ हमरेच हे। हाँ, ए, हो। अब पक्का हो गे। तरिया खाल्हे मोर खेत अउ तरिया ऊपर एकर डेरा। कस रे, अतका अतका सूरा बधिया ल पारे हस, त हमरे सेती पाले हस रे? का हो गे मंडल? ओ जाके देख तरिया खाल्हे के मोर 20 एकड़ के खेत, अतका लहलहाती फसल रहिस हे सुग्घर, तेला चुकता तोर सूरा बधिया तूतत हे। ओ हो हो हो, अब मोर सूरा बधिया तोर खेत ला तूतिस ते तूतिस, फेर तोर दाई ददा के मुड़ी ला त नी तूतिस। ए देख, मोर मतिया अइसने भोगा हे तोर बर मैं कहत हों ना, सोझ बाय गोठिया। एक एक ठन सूरा बधिया ल मैं गने हों। हाँ ते गन डरे मंडल। हाँ? हम तो आज ले नी गन सकेन। कभू पाठशाला स्कूल ला देखेस कइसन होथे तेला रे? त गनबे। तोला एक एक सूरा पीछे रखना पड़ही 500 दंड। हाँ त रख दे मंडल, उठा लेबो हम। नुकसानी हमर हो हे, रख दे मंडल उठा लेबो हम कहत हे, बहुत होशियार बनत। कस रे, हमर गांव में अभी एक दू दिन में पांच झन के घर से ताला ह टूटे हे। मोला जहां तक आसपास करीब करीब अइसन लगत हे, अउ संभावना भी मोला अइसे लगत हे, ओमे तोर हाथ हो सकथे। मुसाफिरी में ते आयस गांव में, त नाव लिखवायस रे? ओहो, ओखर हमला जरूरत नी पड़े। हाँ, हो। अच्छा, याने सरकार ए मन ला आजीवन पट्टा दे दे, जिहां चाहो तिहां रहो। अउ ओसने समझ ले मंडल। नहीं समझ सकन। आज चार घर में चोरी होए हे, काली 10 घर हो जाही। ते मुसाफिरी में नाव लिखवा रे। पूरा परिवार सुद्धा साले मैं थाना के एक ठन खोली में नहीं बलायो नहीं, तो मोरो नाव राजेश्वर मंडल नहीं, बतात हों मैं। अइसने झन करबे मंडल। हाँ। एक तो नान नान मोर लोग लइका। हाँ, वो तो हमरे सेती हे नान नान लोग लइका ह तो। अउ काखर सेती तेला तहीं जान। हट! काकर सेती का हे ते? बता रे, सोझ मार तोर नाव रे। अच्छा ले लिख ले रे भाई, रीस झन कर। का नाव हरे तोर रे? अउ लिखा गे का? अरे बताबे त लिखाही रे। अब मोला लागथे मंडल, तैं पढ़े लिखे नइ हस त अइसे लागथे। अच्छा, मतलब एला मोला अपन प्रमाण पत्र दिखाए लगही कि देख मैं डबल एमए हों राजेश्वर मंडल अइसे कहिके। अउ सोझ बात तोर नाव ल बता रे। अच्छा ले लिख। हाँ ले बता। अउ मोर नाव ल केहे मंडल? नहीं, मोर नाव ल केहे हों। बड़ा विचित्र प्राणी हे ये ह। अउ तोरे नाव ल पूछत हों रे। अच्छा ले लिख। हाँ ले बता। अउ मोर नाव कैचू, हाँ हो। तोर नाव कैचू, हाँ। अउ तोर ददा का नाव हरे रे? अउ ओखरो नाव कैचू, हाँ हो। ओकरो नाव कैचू, हाँ हो। ए हाँ हो ल कम करबे। मोरो आदत पड़ जाही साले नहीं तो। अउ तोर लइका का नाव हे रे? अउ ओकरो नाव कैचू, हाँ हो। मतलब कि तोर डेरा में जतका भी मरदनामा मन हे, ते सबके नाव हे कैचू। माई लोगन के नाव ल पूछूं तो साले का कही? कैची। अइसन घलो कोनो नाव होथे रे? त तिही बता मंडल। हाँ। अउ ओ साहू टुरा ल साहू किथे के नी कहय? देख साले, मैं केहेंव बहुत बेवकूफ हे साले ह। साहू के टुरा ल साहू नहीं कही त अउ का कही रे? अउ देवांगन के टुरा ल देवांगन किथे के नी कहय? कही बे, देवांगन के टुरा ल देवांगनेच कही। अउ शर्मा के टुरा ल शर्मा किथे नहीं रे बेशर्मा? बिल्कुल कही। आय, का कहे रे? अउ शर्मा के टुरा ल शर्मा किथे के नी कहय? बिल्कुल कही, शर्मा के टुरा ल शर्मा। त तिही बता मंडल, कोई मंडल के टुरा ल देवार तो नी कहि दिही? हट! मंडल के टूरा मंडले कहलाही रे। त कैचू टूरा कैचू। साले गुरमेट के सोझिया डालथे साले। कस रे? सूरदास के नाव ल सुनेस रे? सूरदास ला केहे मंडल? हाँ। ओ तो हमर सक ससुर हे। ए, मतलब काकरो बने असन मनखे के नाम ल ले, तहन सट ले रिश्ता ल जोड़ देथे सारे मन। अच्छा होगे भूपेश कका के नाव नी ले हों, नहीं त मोर फूलबा बाई कहि देतिस साले ह। अइसन हे ये मन। कस रे, तोर डेरा म कतका जनावर हे कुल जीवित प्राणी तेला बता रे। डेरा म केहे मंडल? हाँ। छे आगर दू कोरी। हैं? छे आगर दू कोरी, यानी 46 झन। हो। अउ नानचुन डेरा म अमा जाथे रे। ओहो, तभो ल जगह बाँचथे, तैं आबे तहू ल खुसेर देबो। हट! साले राजेश्वर मंडल कहात लागे। 14-14 गांव में मोर मान सम्मान इज्जत हे। जहां बइठ जाहूं वहींचे खाए पिए के सब व्यवस्था हो जाथे। साले देवार बनात हे। चल रे, तोर जनावर मन के नाव ल बता रे। जिनावर ल केहे मंडल? हाँ। अच्छा ले लिख। हाँ। एक ठन कुकुर मंडल। एक ठन कुकुर मंडल। अउ? एक ठन सूरा मंडल। एक ठन सूरा मंडल। अउ? एक ठन बेंदरा मंडल। अरे, जनावर मन में भी बेंदरा में, सूरा में घलो मंडल होथे रे। अरे नाही, मंडल हरस कहिके नी बतात हों मंडल। अरे ते जान गेस ना मैं मंडल हरंव कहिके, तो आखिरी में 100-200 घांव मंडल कहि देबे, मोला फरक नहीं पड़े। ये अनावर जनावर, उरा सूरा, बंदर वंदर में मंडल ला झन जोड़, ओमे बीच में पोंडा कर दे। आखिरी में ते 100-200 घांव कहि देबे, मोला फरक नहीं पड़े। अउ? अउ एक ठन असोढ़िया मंडल। अब साले मैं तोर बर जुड़ा महामंडल बनहूं, बतात। मैं कहत हों मंडल ला झन जोड़ जनावर संग, तो उहिंचे जोड़त हे। देवार में देवार तो वो देवार रहिस रे, सूरदास देवार, जो हजारों लाखों के भीड़ में अलग से चिन्हा जाए। हाँ, तो ओसन तो हमू चिन्हा जाबो। वो कैसे? अइसन लाखों हजारों के भीड़ में। हाँ? वो लक से भोड़ू के ऊपर में बइठार कइसे नी चिन्हाबो ते? ओ लइका दिखत हे रे, ओ सेमड़ा बहात हे ओकर, ओदे नानचुन। ओ दे रे, ओला भी भोड़ू में बइठा लेबे ना, त ओकर दाई ददा मन चिन्ह डारही, हमर यहाँ के बुधारू हरे कहिके। मैं वइसन चिन्हा के बात ला नी करत हों रे। हाँ। मैं हा ओकर बजाई, ओकर गवाई, वो हा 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 हा। अइसे गोहकी गोहकी रुंझुल बजाय रे, अउ आहा गाय, आहा हा हा। तो धरसीवा में आय, कुंदरू वाले गांव वाले मन ला पता चल जाय। अइसन ओकर बजाई, अइसन ओकर गवाई में अइसन शक्ति अउ ताकत रहिस। अउ तोला देख, न सुर हे, न ताल हे, दिन भर पूरा सब सुरा के पीछे भागत हते हैं। अइसने झन कहे कर मंडल। हाँ? आ तोर दाई ल पूछबे। रे! मोर दाई ल का पूछहूं रे? ओ एक घांव हम अइसने मांगे ला आए रहेन मंडल। अइसे गोठियाना था, सोच सोच। अउ तोर घर के आगू मुनगा के पेड़ हे नी। हवे। ओखरे खाल्हे म तोर दाई ह मछोली म रौनिया तापत बइठे रहय। सियान समरथ मन के अउ का काम रहिथे बे? अउ ठउका तोर दाई मोला देखिस मंडल। हाँ। अउ मुच्च ले हाँसिस। ए देख, कब के मुखारी करे हे, कब के नहीं। 5 फीट में खड़े हंव मैं ह, त यहाँ तक के महकत हे। तोला का देख के मुच्च ले हाँसिस रे? अउ ना ही बड़ दिन बाद नी देखे रिहिस मंडल। अच्छा। अउ तोर दाई बलाइस, अउ हाँ। एती आ त रे कैचू कहिके। हाँ। अउ महूं तीर में गेंव मंडल। हाँ। अउ तोर दाई किथे, हाँ। अउ बड़ दिन हो गे रे कैचू, कहीं सुना डार। अच्छा। अउ महूं रुहजुल निकालेंव भला। अच्छा। अउ जो गोहकी गोहकी गायेंव बजायेंव भला। अच्छा। अउ तोर दाई मोहा गे। बे! फेर ते ह का का किथस रे, अलकरहा अलकरहा रे? अरे ओसन नी कहंव मंडल। त कइसन किथस रे? अउ तोर दाई मोर गवई अउ बजई म खुश नी होगे। अइसे फरिया फरिया के गोठिया ना रे, ब्लड प्रेशर वाले आदमी हे, अटैक आ जाही। फेर का होइस रे? अउ चार ठिन बरा उपराहा दिस। देख साले, फेर लबारी मारत हे। अरे मंडलेच हरन कहिके का रोज बरा वरा पूरी ल खाबो रे? हमला भी तो हमर सेहत के ध्यान रखे लगथे, तेल फूल ज्यादा नहीं खाना चाहिए, डॉक्टर किथे। अउ देख साले, अच्छा, तिहार बार में आय दे दे। अरे नाही मंडल, उही दिन ताय, तोर ददा ल नी मिलात रिहिस। रे! समाज के का बिगाड़े रिहिस मोर ददा ल मिलाही रे? अरे ओसन नी कहंव मंडल। त कइसन किथस रे? अउ तोर ददा ल पितर नी मिलात रिहिस। अइसे फरिया गोठिया ना रे। अभी पता चल जाही ते सच कहत हस कि झूठ कहत हस ते। ले भला, कोन दिन मोर ददा ल पितर मिलाथन, बता भला। अउ तोर ददा ल सातेक दिन नी मिलाय। ए सही कहत साले ह। हमर ददा के पितर हम सातेच के मनाथन। अच्छा, सही कहत हस। फेर का होइस रे? अउ तोर दाई ल गा बजा के सुना रोहत दे रिहिस बरा। अच्छा, ले भला महूं देखथंव तोरो में सुर ताल हे कि नहीं, कि दिन भर सुरा के पीछे भागत हस त। ले महूं ल सुना भला बढ़िया एक आध ठन। सगा सोदर मन आहे, वहू मन अगर सुन के बढ़िया खुश होगे, तोला रुपया पइसा देही, तोर काम आही। बढ़िया वाले सुना। अच्छा ले। हाँ, ले। घोड़ी छटक गे, उठा त मंडल। अब वो घोड़ी नी छटके हे, मैं बतात हंव। मोर मति ल छरियाबे ना, एती ल मोर घोड़ा छटकही, मैं बतात हंव। अउ तोर घोड़ी हे, उठा ना रे। ओहो। अउ लासा धरे हस मंडल? पिपरमेंट के फैक्ट्री हे मोर। अउ मैं कहाँ लासा ल धरहूं रे? अउ नाही मोर लासा सिरा नी गे। हाँ तो खोर्रा बजा साले ला। अच्छा ले। हाँ। अउ कते ल केहे मंडल? अब मोर करा तुम्हर देवार के गीत मन के अइसन डिक्शनरी हरे, जेमे मैं देखहूं, जे बने लगही तेला नीला पेन जइसे राइट लगाहूं, अउ जे बने नी लगही तेला लाल पेन जइसे क्रॉस मार दूहूं, कट मट। अउ मैं का जानथंव तुम्हर गीत मन देवार गीत लगे, कोन से सुनाय रहे मोर दाई ला, वो सुना दे रे भाई मोला। अउ तोर दाई ह केवटिन के सुने। बस, उही ल सुना दे। अच्छा ले सुन रे केवटिन के। बिल्कुल। आय, का कहे रे? नाही ले सुन केहेंव। हाँ ले सुना, अइसे कहत हस, चल ले सुना। अरे आगू आगू तैं चले मंडल। मंडल हन रे, आगूच आगू चलबो। ओ पाछू पाछू तोर भाई जी। छोटे हे रे कैचू, ओ ह पाछू चलही। ओ चंदवा मुड़ी के तोर ददा चले। अउ दांत खिसोरे तोर दाई। ओहो, फेर का होगे? अब हमर खानदानी हरे चेंदवा वाले, तेला तिखार तिखार के पूरा गांव में बताए के तोला का जरूरत हरे? अरे अब चेंदवा रहिस हमर ददा तो रहिस हे, अब वो भगवान होगे, भगवान करा चल दिस, स्वर्गवासी होगे। ते काबर ओला तिखार तिखार के पूरा सबके सामने ओहो, कहीं गाना ल चालू करे के पहिली साखी गाय ल पड़थे। तो साखी बर मोरे ददा ल चेंदवा चेंदवा कहिबे रे। केवटिन के। एकरे बर किथों मैं बढ़िया फरिया फरिया के बता रे कैचू, ऐसे कहिके समेटा करथस तान मोर ब्लड प्रेशर बाढ़थे। ले बढ़िया, ठीक हे। अब एक बार गाना ल सुन। हाँ, ले सुना। अउ 12 बछर के केवटिन जोखा नदिया मा डोंगा चरा, जोखा नदिया मा डोंगा चरा, अउ झूठ हा बुड़ गे, झूठ ही बुड़ गे, फेर हाय हाय चिल्लाए तो फेर सुन ले रे। बहुत बढ़िया कैचू। अउ कानी आँखी म काजर आने, मुछी कानी मारे, अउ मुछी कानी मारे, अउ गोरी गोर मटूरा पहिरे के ढाम चली बाजार तो फेर सुन लेबे। बहुत बढ़िया कैचू, बहुत बढ़िया। आहा। अउ झिली झाला तोरे लुगरा ओ पोलका ओ झिली झाला तोरे वा। अउ झिली झाला तोरे वा। अउ गोरसी भरे लगे हेर डैकी त भर के रखे रात तो फेर सुन ले। अरे अइसन कहाइस हे मंडल। अइसन कोन कहाइस रे कैचू? तोर दाई के दुल्हा कहाय मंडल। रे! जब ले आए हे, तब ले मोर सात पुरखा में पानी रिचोत हे सारे ह। कस रे, सोझ सोझ नइ गोठिया सकस रे। त तभिन के कहाथों मंडल, हाँ। हमार अइसन कहा, अइसन कहा, हाँ। अउ मार तिखार तिखार के पूछथस। तब समझ में नइ आहे त नइ पूछहूँ रे। आकाश मंडल। हाँ। आज ते अपन घर म छट्ठी मानत हस। हाँ। अउ पूरा गांव भर ला नेवते। बिल्कुल नेवतेन। अउ हमी ल नेवते ल भुला गे। हाँ, ते त हमर गोतियार हरस रे। पीला चावल लेके आहूं तोर डेरा में, अउ कहूं कैचू मोर घर में छट्ठी हे, आबे कहिके। हट! अब आ गे हों त कहि देव ऑर्डर। खैर, कोई बात नहीं, आज हमर घर से कोनो खाली हाथ नहीं जाए। जोन भी आही हमर घर में, चाहे सगा रहे, चाहे बाहर के कोनो रहे, वो खा पी के ही जाही। परछी म बइठ जा, जा कोना में। अभी वो मंगलू ल देखथों मैं का करत हे ते, जइसने खाली होथे मैं तोला 2 काठा धान देवात हों। हाँ, जल्दी देवाबे रे भाई। हाँ, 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 हाँ। मंगलू, ए देवार आए रे, कैचू नाव बताथे। छोड़ अब, फायदा नुकसानी तो जीवन भर के ये सुख अउ दुख के नाता जुड़ेच हरे। का छोटे छोटे बात में रिस करना। एला दे दे रे, 2 काठा धान दे दे। अब होइस त होइस, नुकसानी जइसे तइसे एती ओती ले हम सब पूरा कर लेबो। अरे कहत लागे रे, राजेश्वर मंडल। कोन नानमुन बात हे का? होही साले 4-5 बोरी धान खा दिस ते खा दिस साले, छोड़ो, का सोचना ओकर बर। हाँ। महिला स्वास्थ्य केंद्र में एक महिला ने सात बच्चों को जन्म दिया। साले लबारी लबारी छापथे कुछ के कुछ। एक ट्रेन अचानक पुल में गिरी और समुद्र से बुलक के रेती में चलने लगी। कुछ के कुछ छापथे साले पेपर वाले मन। तरिया त खाल्हे गिर गे रे। ये साले नौकर मन भी कोढ़िया होत जात हे गा। नुकसानी ऊपर नुकसानी कर। ये चरिया ल झोंक रे। अलकरहा महकत हे। ये चरिया हमर घर के नहीं हो सके। फेर ये आइस कहाँ ले सारे जी? ए बाई। बाई कोन ला कहे? वाह, बाई ला बाई नहीं कहूं त का बबा कहूं? नाम नहीं ले सकस का? ए ले, जान न पहचान मैं तेरा मेहमान। कस वो? हाँ? मैं तो पहली घांव देखत हों ए गांव में। हाँ? काकर घर सगा आयस का वो? मैं सगा नहीं आंव। अरे, त कोन हरस वो? देवारिन ओ, देवारिन। आय, देवारिन हस वो? हाँ, देवारिन। नहीं, तोर मौसी हे। हाँ, अउ ते मोर मौसा हरस। चलो, कुरिया भीतरी में दूनों समोसा ल खाहू। बैठ बे। कस वो? हाँ? देवारिन मन घलो अतका सुंदर होथे वो? ते कभू देवारिन नहीं देखे हस का? देखे हों, थोक के भाव देखे हों। अच्छा। फेर तोर असन सुग्घर हाँ? पहली घांव देखत हों ना। त मोला देख डरेस नहीं। हाँ, हाँ। त तोर जीवन तर गिस होही। बिन भजन के का? त ले मोर पाँव पर ले। हट! बरोबर पता नहीं हे काकर से बात करत हे तेला। जानत हों, जानत हों, ए गांव के मंडल अस तेन ला। आए? तभो ले मोर बंडल ला बांधत हस वो? कस वो? हाँ? एतेक बड़े 5.5 फीट के मनखे। हाँ? मैं अपन घर के परछी में एदे पेपर ला पढ़त हों, तोला ये नहीं दिखिस वो, चरिया ले दे माड़ी पूरा छोला गे हे मोर हा। मोला नहीं दिखिस ते नहीं दिखिस, हाँ? तहूँ नहीं दिखिस का? ए ले, उल्टा चोर कोतवाल ला डांटे। अरे त मैं तो अपन घर के परछी में पेपर ला पढ़त हों वो। अउ ये तुम्हर घर के परछी हे ना? नोहे, रेलवे प्लेटफॉर्म हे। बड़ा विचित्र बात करथे भाई। अउ ये मंडल, हाँ? मैं सुने हों तुम्हर घर छट्ठी मनात हो कहिके। अरे दासड़ा रे, दूरदर्शन प्रसारण होगे का रे? बने असन खाल्हे पारा वाले मन ला पता नहीं हे, ये ऊपर पारा वाले मन ला पता चल गे। हाँ, हाँ, मनात हन छट्ठी। छट्ठी मनात हो ना? हाँ? त छट्ठी में एक कन महूँ ल मिला लेतेव मंडल। अब थोड़कुन का मिलाबो? मिलाबो त बने नहीं मिलाबो। बड़ा विचित्र बात। वइसन नहीं कहत हों मंडल। हाँ। तुम्हर घर छट्ठी मनात हो। हाँ। त खीर, पूड़ी, बड़ा, रोटी सब्बो बने होही। सब्बो बने हे। त मोर देवर आरुग जीव छुट्टा हे। हाँ। सुंघिया सुंघिया तुम्हर घर डहन आगे होही त देखे हो का, अइसे कहत हों। हाँ, तुम्हर तो पूरा मैं सबके ठेका लेके बइठे हों मैं यहाँ, दे, दे, देवार। यहू त साले देवारेच हरे गा। कस वो? हाँ। तोर का नाम हवे? मोर नाम ल कहे? हाँ। कजवी। आहा, कजवी। हाँ। देख तो उही हरे गा तोर कजवा। अये, कहाँ हे मंडल? कहाँ हे, कहाँ हे? मोला दिखत नहीं हे। परछी कोना में बइठे हे। अये, मोला दिखबोच नहीं करत हे, कहाँ हे? नहीं दिखत हे? आहा। चल ठीक हे, घड़ी कांटा देखेस ना, 1 मिनट वाले, 1 घंटा वाले। हाँ। ये घंटा वाले होगे, लेफ्ट वाले। ये तोर हाथ हा। हाँ, ये हाथ हा। हाँ। अउ ये हाथ तोर मिनट वाले होगे। हाँ। मिनट में ते हरस। हाँ। अउ ये जेती जेती जाही ना देखबे, उहीच करा बइठे हो। वो मोर कजवा हरे। हाँ, वो कजवा हरे। हाँ। चलो, ठीक हे। हाँ। रेडी? रेडी। 1, 2, 3, 4। गो। ओके। टिक, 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 टिक। ओ दे। येला देख ले, मैं हा घर भर खोजत हों, मुड़ी नाक बइठे रहा। हाँ। का होगे वो? अब मोला का होगे वो? तोला डेरा अउ लोग लइका के चिंता नहीं हे का? ओहो, त तोला कोन लइका होय ल कहे रिहिस रे? अई भगवान दिही तेला काय करबोन? त भगवान ह त हमला नी दे। तोला शरम नहीं लगे? कस रे? कस बे? 25-50 ग्राम घलो मान सम्मान इज्जत ला बचा के नहीं रखेस रे। अरे लोग लइका माई लोगन ला दिही, तोला दिही रे? नाही मंडल, वो फूका झाड़ी अउ तेला बाती म घलो देथे किथे। अब तुहीच मन जानो साले, कामे कामे देथे तेला फंसोवे मोला। अउ ते इहाँ काय करे ला आए होबे वो? अई मोला के हे, मैं तोला खोजत खोजत आ हों। ओहो, त मैं हा त मांगे ला आए रहों रे। मांगे ला, डेरा में सूरा मन हावे, ओला चराय ल कोन जाही? ओहो, त मैं त सफ्फा सूरा बधिया ल मंडल के खेत में ढील के आए। अई हाय, बने करे, बने। बने करे रे, सूरा बधिया ल मोर खेत में ढीले, लोग लइका सही, एला मोर घर में नइ ढील देते रे। बइठे हंव सारे, भुला गे रहेंव मैं तुम्हर बढ़िया गवई बजई ल सुन के, फेर सुरता ल दे। भगो मैं कहत हंव, मोर परछी के आगे ले भगो, तुम्हर सगा सोदर मन का सोचही रे? उजड़ बे! अकास वो, अइसने पर घर में आके मार किटिर काटर करत हस, अइसने तोला बने लगथे? मोला तो बने नइ लगे, तोला बने लगथे का? आज जादा मुँह मुँह झन ले। नहीं ते कइसे करबे? आज जमातेच हंव अभी, हाँ। महूँ पिघलातेच हंव अभी, हाँ। जा रे, अइसने करबे, जा रे, मैं तोर मुख ला नइ देखंव। महूँ तोर नाक ला नइ देखंव। अरे जा रे, मैं तोर दांत ला नइ देखंव। महूँ तोर मेछा नइ देखंव। अरे जा रे, मैं तोर कुछुच ला नइ देखंव। मंडल, ए मंडल। बने अटेसा बना हो मोला वो। का होगे वो? हमला नइ देखंव कहाथे। त का मैं देखंव? अरे नइ देखंव कहाथे, राहल के काड़ी ल धर, ओकर आँखी में कोचक दे, न रहे बांस, न बजे बांसुरी। तुमन मोला काबर अटेसा बना के मोर मति ल छरियात हो रे? अरे जाव ना रे, मोर घर में सगा मन आए हे रे, का सोचही तुम्हर किटिर किटिर में रे? देख ना मंडल, अइसने करथे एकर पूरा खानदान हे ओसने। अई का होगे मोर खानदान ला? आ का होगे किथस रे? हाँ ले बता। अउ वो तोर मौसी। अई का होगे मोर मौसी ला? अउ वो तोर मौसिया, मौसिया का बोलथे? कुरुद। अरे नाही रे, कुंदरू। ओ हथबंद के कोटवार ह रखी राखे। मोर मौसी ला तो कहेस, तोर बहिनी नी बतास। आ का होगे रे मोर बहिनी? ओ ट्रक वाले सन भाग गे तेन हा। ओ त हमला पइसा दे रहिस। हाँ, पइसा ल देखेस, इज्जत ला नी देखेस। तुम्हर वार्तालाप से एक चीज मोला पता चल गे हे, तुमन ह कोनो नानमुन खानदान से संबंध नइ रखो, एकदम हाई लेवल के खानदान से संबंध रखथो। अउ एतेक बड़े खानदान से संबंध रखइया बर मोर गांव में जगह नइ हे। तुम्हर ये झगड़ा अउ किटिर किटिर ला देख के हमर यहाँ गांव में दाई, दीदी, बहिनी, लइका, पिचका सब झन सुम्मत से रहिथे, वहू मन झगड़े ल सीख जाही। मैं तुम्हर दू झन अउ कुछ झन के कारण मैं पूरा गांव ला झगड़ेलू नइ बना सकंव, माहौल खराब नइ करवा सकंव। मैं कहत हंव रे कइचू, सांझ तक तोर डेरा ला खाली करवा ले, मैं बतात हंव, नहीं तो मैं हा दू बोझा पेरा ले जाहूं अउ तोर डेरा ला ना मैं भूरी बार दूहूं, मैं बतात हंव। मोर मति अतका भोगा हे तुम्हर। आ देखे, अब मंडल तोर सेती 10 ठिन बात ला सुनात हे। हाँ, ते गलती करबे त नी सुनबे का? ओहो, ओ किथे ना। का किथे? अउ ओ घर में रहे मूसर बहना। हाँ। अउ ये कुटे ल जाए अंते। अउ ये बात ला नी माने, कइसन ढंग के मनखे रे भाई। अउ ये छेक तो मंडल, छेक, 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 जल्दी छेक। छेक, छेक। ए का हे बे? लकवा मारथे त चाहे दाएं मारे चाहे बाएं मारे, एके डहर कइसे झूलथे? अइसे। ये अइसन वाले कोन से नवा लकवा हे? सरकार ह अतका तरक्की कर लिस हे, इलेक्ट्रिक इंजन आ गे, साले एक ठन कोयला इंजन बाचेच हरे। कस वो कजवी। हाँ। ये डेरा डहर अइसने एकर होत होही, हाँ। त कोन छेकथे वो? जेकर करम फूटथे तेन छेकथे। हट! आज तो एकरे करम फूटे, ए जादा मुँह मुँह लेथे, जा रे मैं तो राखबेच नी करहूँ। मंडल, अये मंडल। फेर का होगे वो? देख ना कजवा हमला नी राखों कहाथे। तो मोर बारे में का ख्याल हे? मोर कहे के मतलब अइसे हे, जइसे सोचत हस तइसे नइ हे। तुम्हर ये प्रकरण में मैं हा अपन का सजेशन दे सकथों, तेकर बारे में मोर बारे में का ख्याल हे कहाथों। अब वो ह का कहाथे, नइ रखों कहाथे। हाँ। ना वो फुल में हे, ना हाफ में हे। अभी अच्छा से धूप के हवा ही नहीं, उड़ा जाही वो। छोड़ ना, छोड़ ओला। देख लो, जइसन भी तुम्हर अपन व्यवस्था हे, मोर घर का किटिर किटिर मत करो। अब मोर मति छरियात हे, तुमन ह यहाँ जाव रे भाई, साफ साफ कहत हों मैं। हट। आई मंडल, मोरो मति छरिया गे, एला मैं राखबेच नी करहूँ। त तोर बर कोन ह मरत हे? महूँ तोर घर म नी रहँव, हाँ। अरे नी राखों हो। नइ रहँव। अरे नी राखों हो। नइ रहँव हो। अरे नी राखों हो। नइ रहँव हो, हो, हो। 2020 के जमाना में खो-खो खेलत सारे मन। दुनिया चांद में अउ अंतरिक्ष में पहुंच गे हे, अउ ए मन ला देख ले, अभी तक के मन ह भुइयाच में नाक ला रगड़त हे। अब वो बेजुबान जानवर ला बिचारा ल मार-मार के सिखोत हे। एक झन के नाव धर्मेंद्र अउ एक झन के नाव हेमा मालिनी रखत हे। अउ सांप ला धरे हे, तेकर बाद दूध बर 51 रुपया अउ 101 रुपया लेथे। अरे वो सांप बिचारा मेचका खवाई, हैं? अउ वो बंदर ला मार-मार के सिखोथे कूदे बर, फांदे बर, नाचे बर, हैं? बेजुबान जानवर संग अइसे करना। सांझ तक के 500 रुपया, 400-500 रुपया कमात हे, फेर सांझ में फेर पियत खात हे, फेर जुच्छा, तन फेर झगड़ा किटिर किटिर। अरे, मैं किथों, सरकार ह एतेक अच्छा अच्छा योजना खोल के रखे हे, ओला व्यवस्थित ढंग से करो। तुमन ला सूरा च पालना हे तो सूरा ला व्यवस्थित ढंग से पालो, लोन निकालो, ओकर एक ठन अइसे बाड़ा टाइप के बनाओ, बड़े जान छेक के, ताकि काकरो खेत में वो नुकसान ना करे, ओला व्यवस्थित ढंग से करो। नहीं, अउ कुछ काम धंधा करना, वहू ल कर सकथो। आबादी में जमीन मैं देवा सकथों तुमन ला, घर बनाए बर घलो पैसा अनुदान में मैं दिलवा सकथों। व्यवस्थित रखो रे, सब समाज मन ह विकास करत हे, तुहू मन ह उही सब विकास के धारा म बहो। कइसे सोच बार रहो, देखो केतेक अच्छा बात हे। सरस्वती मैया के तुम्हर कंठ म केतेक आशीर्वाद हे, केतेक सुग्घर गाथो बजाथो। आज मोर घर में छट्ठी हे, ये किटिर काटिर ला छोड़ो, सुम्मत से रहो अउ बढ़िया एक ठन मस्त वाले गीत ला सुना दो। मैं 2 काठा कहे हंव, 6 काठा धान दूहूं, ठीक हे? अउ मैं ह गा दूहूं, बजा दूहूं मंडल, अउ फेर नाचही कि नी नाचही तेल पूछ। कस वो कजवी, नाचबे ना वो, मोर यहाँ छट्ठी हे आज त वो। नाच देबो। हाँ, अइसे अइठिया के मत ना, मया प्रीत में बोल ना वो। नाच देहूं मंडल। ए दे, नाच दूहूं कहात हे रे कजवा। लहर मारे लहर बुंदिया, हो, लहर मारे लहर बुंदिया, सगरो जमाना गोरी झाम डारे। लहर मारे लहर बुंदिया रे, सगरो जमाना गोरी झाम डारे। लहर मारे लहर बुंदिया रे, सगरो जमाना गोरी झाम डारे। ये जगल बगल रूप सरग परी के समान, गोरी परी के समान। जगल बगल रूप सरग परी के समान, रानी परी के समान। काया माया भारी हवय, उमर हे नदान, मुचकी उमर हे नदान। काया माया भारी हवय, उमर हे नदान, गोरी उमर हे नदान। रहि गे राम, ओ, ये रहि गे राम, आगे तरिया हो गेंव मैं गा। ओ हो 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 हो, जइसन सुने रहेंव वइसनेच होइस रे कजवा। बढ़िया गायस रे कजवा, बहुत बढ़िया गायस, बहुत बढ़िया बजायस। अरे दास, अउ कजवी घलो बढ़िया सुग्घर गाइस, अउ का नाचिस। ओ हो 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 हो, मजा आ गे। पूरा हमर घर के सगा मन आए हे, तेमा खुश हो गे। अउ 2-2 हजार अउ 500-500 के नोट दे हे रे, करीबन 15-20 हजार हो गे होही। रखो एला सही जगह उपयोग ला करहू, पूरा पइसा ले जाव। अब वो 4 काठा धान, अरे मंगलू, ए 4 काठा धान दे दे बाबू, ए पइसा ल रखो रे संभाल के बने, ठीक हे, चलों मैं। अउ एक ठिन बात कहूँ कहत रहेंव मंडल। अउ का बाज गे रे? अउ रीस झन करबे रे भाई। अब का रीस करबे रे, यहाँ उम्र में का रीस करबे, बता का कहना चाहत? अब मैं कहत रहेंव मंडल। हाँ। अब मोर देवारिन ला बना लेते। अरे ओसन नी कहां वो। अब मैं कहत रहेंव मंडल। हाँ। एक तो मोर देवारिन के एको झन भाई नी हे, अउ वो भाई केहे बर तरसथे, अउ मैं ह सारा। भुरभुसी जात हे साले हे मोला। मोरे डहर नजर हे सारे के। त तें चाहथस का तेला फरिया गोठिया? अ त बहिनी नी बना लेते। हट! बढ़िया का तारीफ कर देन, बढ़िया बजाथे गाथे ते बहिनी बना ले अइसे कहाथे। चल ठीक हे, हमन चार भाई होथन, एको झन बहिनी नइ हे, एला हम धरम के बहिनी बना लेबो। हमन ह कोई ला छोटे बड़े नइ मानन। फेर हमर कुछ शर्त हे बहिनी बनाए के पहिले, तेला मानहू तो? हाँ, मान लेबो, मान लेबो। मान लूहू ना? हाँ। लइका ला स्कूल पढ़े ल भेजहू? हाँ, भेज देबो। अउ वो सूरा मन ला व्यवस्थित ढंग से पाले पोसे के व्यवस्था ला जो योजना के अनुसार सरकार करत हे अनुदान दे के, ओला करहू? हाँ, कर लेबो। ठीक हे? हाँ। अउ झगड़ा लड़ाई नइ करहू, किटिर किटिर? हाँ, हाँ। सुम्मा तो वइसने प्यार से रहू। ठीक हे? हाँ। हाँ, त ठीक हे, आज से वो हमर धरम के बहिनी। हाँ, देख मंडल। हाँ। ये आज ले तोर बहिनी अउ ते मोर सारा। अब नवा नवा सारा बनेस ते एक घांव भांटो नी कहि देते। साले नकदी वसूली करत हे। हाँ, ते चुप रहा ना वा। अरे मैं अभी तो बताय रहेंव, हमन चार भाई होथन, एको झन बहिनी नइ हे। अब वो शब्द जो हे, तेला बोले बर थोड़ा से वो करे लगही नी का? कोशिश करव। ए दे रे, नइ होत मैं केहों रे। अब मोला लगथे मंडल। हाँ। ते आज भात नइ खाय हस तइसे लागत हे। वाह, सफा सगा सोदर ला खवाय भइया, मोर समधी महाराज आइस, ओकर संग घलो बइठ के खाय में, कइसे बात करथस ते हा? आ त कइसे उछरे बोकरे बरोबर भा भा करत हस? आ त मैं तोला पहिलेच केहों गा, चार झन भाई होथन, एको झन बहिनी नइ हे हमर। अब ओकर बिहाव होतिस त ओला वो शब्द दिमाग में बइठ जातिस। फेर से प्रयास करथों। भा, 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 ट, ट। रोक ना वो, कोशिश प्रयास जारी हे, मोर पुष्टि तो होन दे। भाटो।